पूर्णा भैरो बाबा कोई रहा ना बाकी। मायन पूर्णा भैरो बाबा और रहा न कोई बाकी। कि बम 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 बोल रहा है काशी। बम बम बोल रहा है काशी। बम बम बोल रहा है काशी। बोल दे काशी विश्वनाथ की जय जय। बोल बम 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 बोल रहा है काशी। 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 ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। सब दूर दूर से आवेला आवेला बाबा के दर्शन पावेला। बाबा के दर्शन पावेला। बाबा के दर्शन पावेला। सब दूर दूर से आवेला बाबा के दर्शन पावेला। सब दूर दूर से आवेला बाबा के दर्शन पावेला। अर्जी सभे लगावेला हो। अर्जी सभे लगावेला बन कर के इनकर दासी। ये दोनों हाथ से के बम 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 बोल रहा है काशी। बम बम